प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय, प्रेम से बोलो गुरुदेव भगवान की जय। ढिंग ढिंग चकिंग च ढिंग ढिंग चंग, ढिंग ढिंग चकिंग च ढिंग ढिंग चंग। दोनों हाथ उठाओ, जरा ताली बजाओ, ये चीज करनी है। चलो ऊपर उठाओ। हाँ, तोर से। सुन ना भाई, गुरुजी के आत ले कुर्सी में बैठ जाओं का, बतात बनही। हैं? नहीं, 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 कुर्सी में नहीं बैठना है, अइसने बता। बैठन दे न भाई, नहीं, फीलिंग नहीं आत यार। अरे नहीं कहेंव ना, आगू में आके बता ना, कुर्सी में का रखे है? ले ना, बतान दे ना भाई, मजा आवत हे। गुरुजी के आत ले बतान दे रे, का होही? ले रे बतान दे, जल्दी बता चल, मजा आत रहिसे। अब कहीं होही ना, मैं नहीं जानों, बतात हूँ। अरे हाँ ना यार, निच्चट डरहा हस तें, देख बतात हूँ। ले ले जल्दी बता चल। ओकर बाद ना हमर बाबू ह रावण बने रहिसे, अउ स्टेज में निकलिस सीधा, अउ स्टेज में निकल के जैसे ही कुर्सी में बैठिस हे, का होइस कुर्सी में बैठिस तहन? जल्दी बता ना यार। तुमन तो बीच में टोक देथो यार, बतान दे ना। ए, बीच में कोई मत बोलो, चल बता चल। ए देख, अइसने बैठिस बाबू हमर कुर्सी में। तहन यार, कुर्सी में बैठ के जोर से हाँसिस हे, हु, हु, हा, हा, हा। तहन बिक्कट जोर के हाँसिस भैया हमर बाबू हा, अउ हाँसत हाँसत मुड़ी ल एककन जादा उठा परिस। आई, तहन काय होइस? जादा उठा परिस, तहन पाछू कोती बदराक ले गिरिस हाँसत हाँसत। अउ पूरा पब्लिक मन हाँसे होही भैया, हाँस हाँस के पेट फूल गे होही। अरे इतना हाँसी, इतना हाँसी, इतना हाँसी कि पूछ मत। हाँसत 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 कई झन मन तो हवा हवा घलो निकाल डरिस। छी रे। तहन काय होइस यार? ओ पेटी तबला बजात रहिस ते मन आइस हे, अउ कुर्सी सुद्धा ओला उठाइस हे। अब हमन दोनों झन काय करेन, तहूँ बता ना। ए, तहूँ मन करे हो? हाँ, हमन दोनों झन राक्षस बने रहेन। काय वाला राक्षस यार? अरे एकदम डरावना वाला राक्षस बने रहेन हमन। त तुहर मन के नाम का रहिस रे? मोर नाम घातक। अरे वो नाम थोड़ी हरे, घातक मतलब डरावना जी, खूंखार। त का राक्षस बने रहेन भैया? अरे राक्षस हरे, कहीं राक्षस होय। हाँ ना, राक्षस तो राक्षसेच होथे। ओकर बाद काय होइस भैया? ओकर बाद हमर बाबू के डायलॉग रहिस हे, रावण बने रहिस ता। हैं? काय डायलॉग बोलिस? काय डायलॉग बोलही? गिरे रहिस ता मुड़ी फूट गे रहिस हे, त ओला अंदर लेग गे। त हमन दोनों झन बैसाखू संग विज्ञापन निकालेन। काय वाला विज्ञापन? मैं ह ना सेवा गाना गाएंव अउ बैसाखू ना रेप करिस। रेप करे नी कहा यार, रैप करे कथे। हाँ, उसने अच्छा रे, जो भी हरे। का गाना गाए ले सुना ना। सुनाथन ना। चल बैसाखू, रेडी? हाँ चल, वन, टू, थ्री। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया, तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय, प्रेम से बोलो गुरुदेव भगवान की जय। ढिंग ढिंग चकिंग च ढिंग ढिंग चंग, ढिंग ढिंग चकिंग च ढिंग ढिंग चंग। दोनों हाथ उठाओ, जरा ताली बजाओ, ये चीज करनी ही। चलो ऊपर उठाओ। हाँ, तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया, तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। भजो ना वो, अउ ताली बजा। जे नी भजही तेला भक ले दे, अउ का सुतबे जा। ढिंग ढिंग चकिंग च ढिंग ढिंग चंग, ढिंग ढिंग चकिंग च ढिंग ढिंग चंग। ढिंग ढिंग चा। ए तोर से हारेंव दाई, या, या। धिन धिन चकिंग च धिन धिन चा। कैसे? घर जात हो वो? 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 ये तोर से हारेंव दाई, धिन धिन चकिंग च धिन धिन चा। ओला कोचक तो, कोचक तो, कोचक तो, कोचक तो, कोचक तो। Come on everybody, तोर से, तोर से, तोर से हारेंव, हारेंव, हारेंव। तें कैसे कुर्सी में चढ़ के बेंदरा असन नाचत हस बे? तें कतका बेर आए गुरुजी? तैं ह जतका बेर उछल उछल के बिन पूछी के बेंदरा बरोबर नाचत रहेस, ओतना बेर आए हूँ। अरे, कहाँ भागत हस? एती आ, एती आ, एती आ, एती आ। ओ, मैं जाहूँ ते मारबे। अरे नी मारों, एती आ, एती आ, चल। काय सुनात हे, सुना चला। बैसाखू हरे गुरुजी, मैं नहीं हूँ। कैसे रे? पढ़े लिखे ल कबे नहीं आवय, अउ दुनियादारी करे ल आथे, हैं? मैं नहीं। काय वो करत हस रे? दिखाओ, काय होमवर्क दे रहे हो? छुट्टी में होमवर्क करे बर कहे रहे हो ना? लानो सब लानो, चलो। याद करे बर कहे रहे तहू ल सर। हाव, याद करे बर कहे रहे हो तहू ल लानो। याद करे ल कैसे लानबो सर? लानो मतलब बताओ, चलो, अउ काय, याद हो गे? काय फेर उहाँ करत हस रे? हैं? चल, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री कोन हे बता? कैसे मुड़ी ल गरिया देस रे? हैं? छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री कोन हे? बता चल। पढ़ाई लिखाई करना नहीं है, यहाँ तमाशा करत हे। चल रे, तैं खड़ा हो, बता चल। मैं सर। हाव, तुही ल कहत हूँ। चल बता, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री कोन हे? कामता प्रसाद। हैं? ये कोन हे रे? अबे वो तो छत्तीसगढ़ के कीर्तनकार हे, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री पूछत हे। मैं का जानंव भाई, मैं तो बिहनिया ले संझा तक कामता प्रसाद के कीर्तन ला देखथंव। काय खुसुर फुसुर करथस रे? काय कविता याद करे कहे रहेंव ना? चल सुना चल। काय वाला सर? आलू का चालू बेटा कहाँ गए थे? अबे काय करत हस? हैं? सुना चल। आलू का चालू बेटा कहाँ गए थे? नहीं जानों सर। अरे इतना याद कराए हों, इतना पढ़ाए हों, फिर भी तोला नहीं पता? नहीं पता सर। काय नहीं पता? आलू के चालू बेटा कहाँ गे रहिस ते नहीं पता। अरे कविता सुना। काय वाला सर? अरे मूरख, आलू के चालू बेटा कहाँ गए थे? बबलू भाई, कहाँ गे रहिस बता ना। अबे कविता सुनाए बर कहाथे, आलू के चालू बेटा कहाँ गए थे? मोला यादेच नहीं आवत हे सर। अरे गधा कहीं के, कविता ल सुना ना रे। आलू के चालू बेटा कहाँ गए थे? मैं बताऊं सर? बता चल। काय पूछे सर? अरे कविता, आलू का चालू बेटा कहाँ गए थे? सब्जी की टोकरी में सो रहे थे। हत रे महामूरख, कविता सुनाना हे कविता, प्रश्न नहीं पूछत हों तोला। इज्जत गधा गधा मन हवो रे क्लास में, हैं? अभी दसरा मनाए हों ना, चल तैं बता चल। काय सर? रावण के बहिनी कोन रहिसे, जानथस? हाँ सर। भारी खुश होवत हस, चल बता, रावण के बहिनी कोन हे? गुरुजी, बिल्लू के बुआ हरे। बिल्लू के बुआ हरे? बिल्लू के बुआ को, बुआ मतलब का रे? बुआ मतलब फूफू गुरुजी। अरे रावण के बहिनी ह बिल्लू के फूफू कैसे होही रे? गुरुजी, रावण ह बिल्लू के बाबू हे, त ओकर बहिनी ह बिल्लू के फूफू होही नहीं? अरे मैं तुंहर लीला के रावण ल नहीं कहत हों, असली रावण के बहिनी कोन हे? बबलू, चल तैं बता, असली रावण के बहिनी कोन हे? सुपनखा। सुपनखा नहीं रे, सूरपनखा। घर में पढ़ो रे, पढ़ो रे कबे, तभो ले समझ नहीं आय तुंहर मन के, हैं? तुंहर बाबू मन घलो नहीं कहा रे, पढ़ो कहिके? नहीं कहा सर, अभी तो मन व्यस्त हे। कामा व्यस्त हे? वो तो सबो के बाबू मन कर्जा लिखवा जात हे सर। अच्छा, माफ हो जाही कहिके? त दसहरा काबर मनाथे सब झन ला पता ही नहीं? हाँ सर। तुही ल बस पता हे, ये गधा मन ला थोड़ी पता हे। यही दिन प्रभु श्री रामचंद्र जी हा रावण के वध करे रहिसे। रावण जौन रहिसे, बुराई के प्रतीक रहिसे, अउ प्रभु श्री रामचंद्र जी हा अच्छाई के प्रतीक रहिसे। त यही दिन बुराई पर अच्छाई के जीत होइस। तेकरे सेती हर साल दसहरा के त्योहार ला मनाथे, अउ ओ दिन रावण ला बुराई के प्रतीक करके जलाथे। त हर साल रावण ला कब मारथे सर? तोर जनम कब होए ते पता हे नहीं? हाँ, मोला पता हे गुरुजी। तोर जनम कब होए ते तोला पता हे, तभो ले हर साल जन्मदिन काबर मनाथस? मैं समझ गेंव गुरुजी। काय समझ गे? मैं ह हर साल जन्मदिन मनाथों, तेकरे सेती हर साल रावण ला मारथे। हत रे भोकवा। रे भोकवा।